हो, इहाँ लड़की उड़की मिलही धन नहीं, हम बहुत धुरिहा ले आत हन। लड़की वा? हाँ। अब लड़की तो महूँ ओतका नी जानंव, मगर एक झन हवय लड़की, बस सामने जी हे ऐसे सीधा, हाँ। जउनी हाथ पही, लेंटर घर करा ओ पार हे। हाँ, चलो ठीक हे, जात। ओकर सियान रामू कथे, याद कर लेबे नाम ला। हाँ। हमने घर लड़की। चल दो। बदरा कस हाय बरस जाहूं मैं तोरे जीवन मा। मया दे के मया ले ले एसो के सावन मा। मया दे के मया ले ले एसो के सावन मा। ये घर आरे काय गा? हाँ, रुक, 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 रुक। एहा नो हे, एहा रे। कहाँ गया हो सगा हो? खोला दरवाजा ला। ए, आवा, बैठा सगा, आवा, आवा। जय जोहार हो सगा। आओ, बैठा। कैसे? अतके टाइम आ सगा? का करिहा चिखला पानी म? हाँ। रोडो थोड़ा खराब हे तुम्हर एती के, हाँ? रोड खराब हे, छे हो, का करिहा? अदे पानी। कैसे खेती किसानी हो गे त? होइस हे हो, दे पानी के वजह से वही नहीं होत हे ना। इसलिए बचे। दे दे तो लड़की देखे आ रहे नहीं लड़का बर, तुम्हरे घर ला बताइस हे। हाँ। खोजत खोजत थक गे रहेन घर ला तुम्हर। ठीक हे, आए हे तो तुम। ठीक हे, घर आए हे, ठावे नोनी एक हमर घर। हाँ। नोनी चाय बना दे तो वो। देखा लड़का पसंद आही त। हाँ, तो कतक पढ़े हस गा? मैं 10वीं पढ़थों गा। त देखा पसंद आत होही त ई साल दिहा त धन कइसे करत ह त सगा। त दाऊ का काम बुता करथस अभी? खेती किसानी करथों गा। मोरे संग म करथे गा खेती किसानी ना बेटा। हाँ। ठीक, ठीक। त मांग म इहाँ ना फलदान मन कर देबो। अउ फागुन तिहार मान के शादी बर कर देबो। चला, तुहरे मने जो भी हो। फूलमती बेटी, चाय बनिस हे, लान तो वो। मया दे के मया ले ले एसो के सावन मा। देखा सारी दे हमार बेटी फूलमती हे। बढ़िया तो हवय, पसंद आ गे हे, अभी ले पूछे बर लागही। ए बेटा, रे, हे। आ गिस गा, मोरो पसंद आ गिस हे। अब कतक दिन म दिहा लिहा त बतइहा तुमन। त मांग म तुमन आ जइहा, मंगनी उंगनी कर देबो। हाँ। अब फागुन तिहार मा के शादी बर फिक्स कर दे मन के। हाँ, तुमन के, ठीक हे, ठीक हे। ले बेटी, चाय दे मन। हाँ, सगाई है। चल, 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 चल। बेटा, एमे तो जकजकी मोला लागत, चल, इहाँ ले भागी, चल। आयो रे माँ।